प्रार्थूया. सर्व राष्ट्रांच्या दरम्यानचा मगाडवा ज्या दिवसात तुम्ही आमदार पुढे सर्वीचे माहिती विभागले या सदिसावर स्वतंत्रता जोडून पावतो की एक तुझे जाणवायचे मोबाची ओळखताना आम्ही विश्वासी काळजा ओळखून घेता आमचे सगळीचे माहितीच्या आश्रयाला भारत मातेची सोने सुगोनी सर्व वाईट सुटून अज्ञानी स्वतंत्रता जोडून आणि सरकार सुखेस्त जीविकाची मोठी बघून पावतो आमच्या सोन्या तुझ्या प्रकारच्या लागून ठोकरले तुझे सोने पवित्रच्या मनात जीवन राष्ट्र सासनाच्या सासना. उघडा पण पुस्तकात तेव्हा सती देवाचे मंदिर कृत्य झाले आणि त्याच्या सोन्याची भेट आपण मागलेली दिसली पडली. तेव्हा अंतरडी एक बोट पुन्हा दिसली पडली. एक स्त्री सुरीवर बसलेली तिच्या पायाकडे सरळ झालं आणि तिच्या बसल्याचा बाळाकडे होतो. तेव्हा अंतरडी आणि एक पुन्हा दिसली पडली. एक महासरस पूजा होतो ताका 7 टोपल्यो आणि दाक्षिणा ताचे हरियर टक्के एक मुकुट आपले शिट्टे अंतराळवरल्या टेकेत असो तिना एक मोठो आणि लहान मुरण भूमी करलो. उपरांत रोज जाऊन तयार करण्यासाठी योग्य बरोबर तिचे वतीने दुई प्रकारच्या ताका ग्रासून मोठो तयार झालो. स्त्रीये वेगवेगळ्या प्रकारचं केलो फक्त कपडाच्या कटकडे सर्व राष्ट्रवैध राजवटी सुरुवात केलो. पूण जन्मल्या त्या भुरग्याक देवा आणि त्याच्या शिरसावधी रक्षण करलो आणि ती स्त्री अरण्यात पळून पावली. तेव्हा सरकार बळी काळो आता जाल्यार मनाक काडलें देवाची पत्नी आणि राजवटी त्याच्या 20 अधिकार स्थापित झाला. देवाचे
São Paulo, murid berang gereja Pelabuhan Dewasa. Bahwa beliau akan disati bisa melihat tujuan kita, merantaunya melihat kita timur, तो जामीन जरा. कित्याक एक मुच्छावरवी मरणाने तशेंच एक मुच्छावरवी मल्ल्याचे पुनर्जीवन करून येता. जशें आतां आपले समेस्त म्हणटात तशें क्रिस्तांतय समेस्तांक जीवन दाखयतले. पूण थंय येयल्यार ताचे सगळे प्रकार. सत्ताची जामणी कसो पयले क्रिस्ताक, उपरांत क्रिस्ताच्या येण्या वेळार क्रिस्ताच्या एकवटांत आसलेल्या समेस्तांक, उपरांत येयलो अंत जेन्ना सर्व राजवटी, अधिकार आनी पदवी तो नाश करतलो आनी देवा बापाक आपले राज्य उबंदी करतलो. कित्याक देवान ताच्या वयरी पांयां क्रिस्तान राजवटी चलोवची गरज आनी मानेपणाक जातालो तो वयरी मरणच. कित्याक सर्व वस्तू देवान ताच्या पांयां केल्यार म्हणटा पवित्र पुस्तक. देवाचे उतर. Ciągle దేవుడు తన కోరిక గర్భ స్థితి మరియు సుఖ తోడ ప్రదేశాల శక్తి అవనంది తై సారా శక్తి ఎలిజబెత్ నామ కేవో ఎలిజబెత్ తోయ సోమా ఐవస్ జెరుషు అస్కరణ పునిమని అని ఎలిజబెత్ పవిత్రమైన పడ్డాపడని Seria pentru sări, ani sări, ce puși și vor. Măcea sonia ceva că nu ce vede, ce e bani, că tau manda pasă. Jana măcea săptă, jana părtă să ja puși de barba, ulla sa puri mare. Săptă angre de sări, gădă de săptă de to rămâne la Musoci să desfaci pământul muso undeva așadar sunt sană. Chiar dacă orice răsăcere care întâia discari de dunia la să-i măcar să le pasă.
तिच्या सक्ती मोठे पासून चित्र केल्या बाकी प्रवृत्ताची आपला ध्येयाचे तारखेला सुंदर सुंदर आपल्या भावड्यात आणि भावडा आपल्या घरात मोठची दिल्या आणि स्पष्ट केल्या तो बेदराने समाधानाने सगळा केल्या आणि किरकोळ्या चुकू होत्या आणि ग्रेस नांगरलेल्या हातांनी पाठ काढल्या आमच्या पूर्वजांनी पासून आणि वाढवलो आणि इस्रायला आपल्या साखरात तो आधार केला आहे पुरा सगळं दावत टाकली दया आपला आणि त्याचे सुंदर Mari sore ini वाढवून सुवेता म्हणटासतना स्वतंत्र म्हळ्यार कितें हांव स्वतंत्र म्हणून सांगून फातराक वचून मांडो आपटिलो जाल्यार फातर फुटना बदलाक आमचो मांडोचो फुटता रुखाक सोडून हांव रुखार रावून हांव स्वतंत्र म्हणून हात सोडले जाल्यार स्वतंत्र आनी तूं वट्टूक धरणीर आसतात अशें म्हणटासतना फाटल्या दिसांनी कोरोना वाडोवन सायल्या 2 वर्सां जालीं ह्या पिडे निमत्या आमी कोश्टून आसा जायती जागृतकाय आमकां खाणगेवच्याक आमकां सुचना दिल्यात पूण ही जागृतकायेची सुचना आमी वाऱ्यार उडोवन आमचेच की आमी फ्री म्हणून गेल्या जाल्यार आज असली परिस्थिती येवंक आमी कारण म्हळ्यार आमी फ्री म्हणून सांगून आमी आमचे बेकाबिटी कामां केल्ल्या खातीर आज आमी असल्या परिस्थितीक येवन पावल्या म्हळ्यार चूक जावची ना तर मोगाच्या भावानो आनी भयणीनो स्वतंत्र म्हळ्यार कितें ही गरज माता आज प्रत्येक जावन हे फेस्त आचरण करता आसतना दोडो संभ्रम करता आसतना आमकां कितें शिकयता ही गरज माता म्हणटा आमचे स्वतंत्र जावन आसा एक तें बोळ राजावांत आनी इराद्यांत रंबलोलो कार्यागत करूंक वा ना करूंक आनी आपणाच्या जबाबदारेन तो करूंक स्वतंत्र इराद्यान एकलो आपलें जिवीत रुपीत करता शगुनांनी वाडटा आनी तो जाणवायेन भरता म्हणटा इगज मातेची शिकवण त्या खातीर मोगाच्या भावानो आनी भयणीनो पापा फ्रांसिसाची ती उतरां आज आमी आमच्या कानांत घालची भोव वाजबी जावन आसा स्वतंत्राच्या जखमेचो अर्थ आमी होगडावचो न्हय वी शुड नॉट लूज द रिस्क ऑफ फ्रीडम जो संगती आमकां ह्या स्वतंत्रतावन वेगळें करता त्या संगतीतावन आमी आज भायर येवंक जाय म्हणून पापा फ्रांसीस आमकां आपोवणें दिता
आणि प्रत्येक जाऊन आज आमकार मरियेच्या स्वर्गावरणाचे दबाजीक फेस्त आचरण करता असताना आमचे लागी आज आत्मिक आणि आंतरिक स्वातंत्र्याविषयी देवस्तुती आमच्या लागी उलयता. इफ वी आर फ्री फ्रॉम विदिन देन वी आर फ्री फ्रॉम आउटसाइड. मग अच्छा भावानो आणि बहिणीनो, मोरी सक्कड मेळेपणातावन स्वतंत्र देखून तिने आत्मिक स्वतंत्र जोडले आणि भायले स्वतंत्र जोडले देखून तिका सर्गी वरणाचे ते इनाम फावो जाले. देवाच्या पुताची आवय जावचे भाग तिका मेळल्ले. आज हांवे आणि तुवे शांतीपणाच्या वाटेन चमकोवंक आमकां हरेकल्याक आमकां आपयला आसता. ती समक जय आमी आसता कशी ती समकोवची. गालातकारांक बरयलेले पत्र अध्याय 5 वळतेर आमी पळयलें जाल्यार तुमकां स्वतंत्र जावंक आपोवणें मेळ्ळां म्हणून उगडास दवरा. पूण हें स्वतंत्र कुडीच्या विश्वाच्या दादोसकायेक वापारी नासता. तुम्ही मोगान सेवा करा म्हणटा. मुंदरून सांपावलो कोरिंतकारांक बरयलेल्या पत्रांत अध्याय 9 वळ 19 अशें म्हणटा, हांव कोणाचोय गुलाम न्हय तरी जाता तितल्या मनशांक चलोवन घेवचे खातीर सगळ्यांचो गुलाम जावंक पावला म्हणटा म्हणटा. तर जेन्युइन इनर फ्रीडम या आंतरिक स्वातंत्र्य म्हळ्यार कितें? मरियेची जिणी काणयेन आमी नियाळचें जाल्यार पयलें जावन देवाक वर्णुवचें आनी हेरांचें बरेंपण स्विकार करचें. जशें मरियेन देवाचें आपोवणें स्विकार केल्लें तिका नाकार येतें आसलें, कित्याक तिकाय फ्रीडम आसलें, तिकाय स्वतंत्र आसलो. पण तिचो स्वतंत्र तिणें देवाक समर्पिलो आनी देवाचें आपोवणें स्विकार केलें आनी पेल्याचें बरेंपण तिणें पळयलें. आज त्या देखून आमी आमची इन्नर फ्रीडम या आंतरीक आज आमी तें स्वतंत्र आमी जोडी जाय जाल्यार पयलें जावन देवाक वर्णूंक जाय आनी हेरांचें बरेंपण आमी स्विकार करूंक जाय. दुसरें जावन स्वतंत्र म्हळ्यार सेवा करचें. आज विविध रितींनी विविध शेतांनी आमची तालेंतां कितें आसा ती वापरून सेवा करूंक आमकां आपोवणें मेळ्ळां. जशें मरी कश्टान आसली जाल्यार बरली गुरवाती जाल्यार ती एलिझाबेथी सरशीन पावली तिची सेवा करूंक. आनी अशें म्हणटा आसतना स्वतंत्र जर आमी सेवे मरिफात आमी वापरलें जाल्यार खंडीत जावन तें बऱ्याक पडटा, कित्याक सांपावली हींच उतरां सांगता. तिसरें जावन देवाक आयकोवचें. आजकाल आयकोवंक कोणायकी वेळ ना. सगळ्यांनी म्हाका आयकचें, हेरांक आयकोवंक हांव तयार ना, असली परिस्थिती. जर मगच्या भावान आनी भयणीनो म्हजे लागीं कितें ना तें हांवें हेरांक दिवंक साध्य आसागी, खंडीत जावन तें साध्य ना. आज पयलें जावन हांवें आयकोवंक जाय आनी जेन्ना म्हाकाय हेरां आयकतलीं. त्या देखून पयलें जावन हांवें आयकोवंक जाय देवाचो ताळो. जर तो ताळो हांवें म्हज्या काळजांत हांवें आयकलो जाल्यार खंडीत जावन आज हांव स्वतंत्र जातलो. त्या देखून तिसरें काम आमी करूंक जाय, देवाक आयकोवचें. त्या देखून सांत पेद्रोचें पयलें पत्र अध्याय 2 वळ 16 ते 17 पर्यंत आमी वाचलीं जाल्यार आमकां प्रेरीत जावन आसात ती उतरां अशीं आसात. स्वतंत्र जिणी जियेया तरी पूण कोटेपण तांपून व्हरूंक तुमी स्वतंत्राचो प्रयोग करचो नाका. उगडास आमी दवरची ती उतरां. स्वतंत्र जिणी जियेया तरी पूण कोटेपण तांपून व्हरूंक तुमी स्वतंत्राचो प्रयोग करचो नाका. बगार देवाच्या सेवका परी जियोवन तुमी पेसाडा. जशें मोरी देवाच्या सेवेक पेसाडली तशें आमी पेसाडया. जर आमी आमच्या ताळण्यांतावन अधिक संसारित्या लब्धतावन आशेतावन आमी भायर आयले जाल्यार खंडीत जावन आमकांय तें आंतरीक स्वातंत्र्य फावो जातलें. आनी जर आमचे लागीं आंतरीक स्वातंत्र्य आसा आमी खंडीत जावन आमच्या भायल्या जिवितांत तें स्वातंत्र्य आमकां जियोवंक, तें कार्यागत करूंक आनी तें स्वातंत्र्य संभ्रमूंक आमकां खंडीत जावन आदाराचें जातलें. तर मोगाच्या भावान आनी भयणीनो, ही दोनूय फेस्तां संभ्रमत आसतना मागया आमी देवाचो आदार, आमचें स्वातंत्र्य आमच्या स्वार्थाक गळती नासतना सेवेद्वारे हेरांच्या बरेपणाक पडचें तसलें जावच्याक. आमेन. Semuanya ang sabawartay mo sayang sa puntang dalag sa pagkailan bapa sa kari Indonesia Zasara ang Yesus Krista pasal ikhlas pera ang jasunya topoditrat melani berbismolo ang kanulikan semua pas pilihan tanay ko susuli taka pasal sebelum
तो मेलो आणि ताका केलो तो मेल्यामध्ये देवलो तिसरे सामिल्यान परतो जीवन जालो सर्गास सोडलो सर्पदेदार देवाच्या बसला तेंका जेवणाची सुखी गेलो सत्मंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाणे पुढेचे जिवांकोण सस्ताचे जिवे आमेन. देव आशयता तसले स्वतंत्र आमच्या जिवितांत आमी जियोंक आणि या स्वतंत्र मडीफात आमची जिणी आणि हेरांची जिणी बरी करून गरज अशी कृपा या मिसाच्या बलिदाना वेळा भावार्थाच्या प्रार्थना मरीफात मागून घेवया. बापा, आमच्या पाप साहेबाक सर बिस्पांक याजक आणि धार्मिक भाव भयणींक तुझ्या सोडवणेच्या मिसावांत मोरये परी वावर करूंक जाय आसली कृपा लाभय म्हण मागता. जवाब: बापा, आमचे मागणे आयक. बापा, आमचे मागणे आयक. स्वतंत्र दीस आचरण करच्या वक्ता आमच्या राजकीय मुखेल्यांनी आणि सर्व नागरिकांनी शांती समाधानेन माया मोगान जिवन सतानितीची राज स्थापित करूंक जाय आसली कृपा लाभय म्हण मागता. बापा, आमचे मागणे आयक. आमच्या बऱ्या करण्या मारिफात ह्या समाजेंत प्रत्येक जावन आमच्या फिरगसीच्या सर्व वर्गाच्या लोकांक तुझी सोडवण लाभो म्हण मागता. बापा, आमचे मागणे आयक. युवजण आमच्या समाजाचे भविष्य तुझे उतर पालच्या थंय खरी सुटका आसा म्हणलें सत मोरयेच्या जिणये मारिफात समजून घेवंक जाय आसली जाणवाय तांकां तूं दी म्हण मागता. बापा, आमचे मागणे आयक. सामाजिक आर्थीक आणि इतर शोषणाक वळख जाल्ल्या पासून आणि जैलांत आसलेल्या निरपराध्यांचे सुटके पासून वावरच्या सर्वांक तुझी गटाय आनी बोल दी म्हण मागता. बापा, आमचे मागणे आयक. ह्या एकुरिस्ताच्या मेजा बोवारी हजर जाल्लेल्या आमी सोमेस्तांनी न्यायनितीची समाज बांधून हाडूंक आणि अशें देवाच्या साल्वसावाच्या कामांत सक्रिय रितीन वांटो घेवंक जाय आसली कृपा लाभय म्हण मागता. बापा, आमचे मागणे आयक. सर्मच्या कसके गरजां पासून आमी मागया. फिरगस कुटुंबाच्या त्या सभां पासून आमी मागया. विशेष रितीन कोविड पिडेद्वारे कश्ट जाल्ल्या मनशा कुळाक सोम्याच्या हातांत आमी समर्पया. सर्गेंच्या भोव दयाळ बापा, राजकीय सुटकेचो अमृतोत्सव संभ्रमच्या आमच्या भारत देशाचेर तुजो आशीर्वाद घाल. विशेष रितीन भारतांत दुबळ्या धाकट्यांनी खरें स्वतंत्र जोडच्याक राजकीय मुखेल्यांनी आणि हर लोकांनी तांकां आदार देशें कर. आणि अशें आमी सोमेस्तांनी मुरये बरी खरें स्वतंत्र जोडून एक दिसा सर्गी वरण जोडूंक आमकां तूं फावो कर. सोजी येताय आणि राजवट चलयताय सस्ताच्या सस्ताक.
जिवी साधे मोडे बांधून घेवच्या सर्वसांची लहानांतल्या ल्हान मोठामध्ये उदार काळीज ती बापा तुझे बाबा घे उठो भावांनो आनी भयणीनो आमी सुमेस्तन बेटोवचें बलिदान सर पदवीधर आमच्या देवा बापाक मानता तसलें जामून मागात. हे तुमच्या तांतले बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या नेक्या पुढे सदांच्या दावा सर्वेस्वर बनन घेव. सर्गेंच्या बापा अंकार मुरयेच्या दाबाजीक सर्ग वरणा दिसा या तुझ्या अपूर्व देण्या खातीर आनी आमच्या देशाचे स्वतंत्रताये पासून तुका दिन वासून आमी भारताची तुजी क्रिस्ती भुरगीं तुवें दाराळ देण्यांनी भरलेले आमचे बयतली ही दानां तुका संतोषान ओपून दित हांव. त्यास बराबर सोमेस्त आमच्या भावा भयणीचो वावर कश्ट दूख संतोष हुस्को आनी अत्रेक तुका समर्पित हांव. जेजूच्या अगणित मोगाच्या समर्पणांत आमची ही बेटवणी तूं मानून घे आनी सुफळ कर. क्रिस्त आमच्या सोम्या वडवी. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारूया. आमी ती सर्वेस्परांतय उबारता. सर्वेस्पर आमच्या देवाक दिन वासुया. वयशमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित बापा सरपदवेदारा आनी सासनाच्या देवा सर्व काळी आनी सर्व थंय आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. तो आमची जानवाय आनी बळ. तोच आमचें पवित्रपण आनी स्वतंत्रताय. ताची आवय अंकार मुरी ताणें केल्लें सोडवणेचें प्रथम फळ. तिका ताणें पदकांतली निवारून मरणाच्या घासांतली सुटयली. आनी अशें आमचे संपूर्ण स्वतंत्रतायेची कुणा आनी बरवसो तिका केली. देखून या संतोष बरेत उत्सवाच्या दिसा तुवें सर्गार उबान वेल्ले आमचे माये बराबर आनी सर्गेच्या सर्व दुतां भक्तां संगाती तुझ्या महिमेची कीर्तन आमी निरंतरी गायता. Pavit, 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 darbaraso सर्वेस्पर तूं. सर्गानी सोमसान भरला तुझ्या वैभवान. सर्गी तुका जय जय. सर्गी तुका जय जय. सर्वेस्पराचे नावी येता ताका जय जय. सर्गी तुका जय जय. सर्गी तुका जय जय. बापा खरोच तूं पवित्र आनी तूं सगळ्या पवित्रपणाची झर. तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हण आमी मागतां. जावं ती आमकां आमच्या सोम्या जेजू क्रिस्तची कूड आनी रगत.
आपलेच कुशेन कष्ट मरण सोसूंक वेच्या आदीं ताणें उंडो घेतलो. तुका दिन वसून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सोमेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची. तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली. तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी सुमेस्त घेयात आनी हांतलें पियेयात, ही म्हज्या रगताची काल्स, नव्या आनी सासणी कराराचें रगत पातकांचे बॉक्सांनी मेळच्याक तुमचे पासत आनी सुमेस्त मनशां पासत तें वारवतलें, हें म्हज्या उगडासाक करात. भावार्थाचो घुट परगटुया. जेसू तुझे बापा, जो मरणाचो आनी पुनर्जिवंतपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत सोबुंडो आनी सर्वणची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलाय देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतले आमा सोमेस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आखे पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उगडास कर. फ्रांसीस आमच्या भाग्यवान बापा, पीटर पॉल आमच्या गुळी बापा आनी सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुनर्जिवनपणाचो बरवसो दवरून मेल्यांत ती आमच्या भावां भयणींची काकुळट कर. तांकां आनी तुजी इश्टागतीन मेल्ल्या सोमेस्तांक तुजें परचळीत मुखामोळ पळोवंक फावो कर. आम्हा सोमेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. आमकार मरे देवाची माय संगाती, भाग्यवान चोजाय ती सोपती, भाग्यवान धर्मदत्त आनी सर्व काळी तुका मानवल्यांत त्या सगळ्या भक्तां बराबर सासणाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेसू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास येजू वरवीं, त्यास येजू सांगाता, त्यास येजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्पद्वेदार बापा, सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. सर्गींचे रास आमकार मरयेन जोडलेले बरी आमी सोमेस्तांक तें सर्गींचे राज मेळच्याक देवाचो आदार मागून सोम्यान शिकेले मागणे सांगाता मागया. आमच्या बापा सर्गींच्या, तुझे नांव पवित्र जावं, तुझे रास आमकां येवं, तुजे कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो रास आज आमकां दी आनी आमचे चुकलेल्या मुक्षेच्या तशी आमची पातकां वगोस आनी आमकां ताळ्ळें पडून दिवं नाका, पूण वायटांतलें आमकां निवार. सर्वेस्परा सर वायटांतलीं आकातांतलीं कोवीद पिडेंतलीं तूं आमकां आमच्या कुटुंबाच्या सर्व सांद्यांक तो निवार. दया करून जिवितां सबस्त काय समाधान बरी भलायकी तूं आमकां दी. सर्गींचे भाग
आमच्या सडवंदारा जेजू क्रिस्ताची येणे बरोबर शणत रेखतल्यांक आमकां तुज्या उदार काकुळतीन सरपातकांतली सुटय आनी सर्व आकातांतली वाटाय. कित्याक रासवडकी पदवी आनी महिमा तुजी ससनाच्या ससना. सुमया जेजू क्रिस्ता तुज्या धर्म तांबडी तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण ज्या पवित्र सभेच्या भावार्थाचेर दिश्ट घाल. तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटांत सांबाळ. तुजी येत आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदां काल तुमचे सोबे आसूं. तुमचे सोय आसूं. एकामेकाक माया मोगान शांती पाठोवया. देवाचे शेरिये संसाराचे पाप काढले आमची काकृत देवाचे शेरिये संसाराचे पाप काढले आमची काकृत देवाची शेरिये संसाराचे पाप काढले आमच्या शांती अंतर जाळीर पवित्र मिसाचें बलिदान पेटोवच्या सुमेस्तांनी आत्मीक क्रिस्त प्रसाद घेवच्याक तयार करचें. दिंबे घालचें. आमचे दोळे दांपिया. मोगळा जेजू तुंबो पवित्र सक्रामेंतांत कोरोसो हजर आसाय म्हणून आमी पात येता. सर्वच तुंपणाचो चड आमी तुजो मोग करता आनी तुका आमच्या काळजांत घेवंक शेता. जेजू ह्या घडये तुका आमी पवित्र सक्रामेंतांत घेवंक आसाध्य तरी आत्मीक रितीन म्हज्या काळजांत तूं ये. तूं म्हज्या काळजांत आसाय म्हणून हांव तुका वेंगून धरता आनी हांव तुजे थंय संपूर्ण एकवटीत जाता. जेजू ही पिडा शिडा काबार जावन हांवें तुका रूप रूप पळोवंक आनी ह्या मडी फात तुका पवित्र येवकरिस्तांत सेवंक म्हाका तुजो आदार दी. जेजू तुजे हांव वेगळो सोडूंक केदींच म्हाका निर्मे नाका. आमेन. पळया हो जावन आसा जेजू क्रिस्त. सर्गेंचें रास आमकां सोमेस्तांक दिवचो. देवाची शेळी संवसाराचें पाप करता ती ह्या शेळयेच्या जिवनाक आपयलेली आमी सोमेस्त सुभागी. सोम्या तुजे म्हाका वणा तुज्या पुत्रानच म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्ताची कूड आनी रगत आमकां सस्ताच्या जिविताक सांबाळून. आमेन. Civitaso uswar samsaraso Sumi Jesu moso Bibikanan poso Admitan bagoso Nikmatraso muso Jesus, Jesus, Gloria Maria Jivit maka Jesus, Jesus Krista
तू जीवित म्हाका जेसू क्रिस्ताक या दयेन तू पाव म्हाका करेज करे वाट करेज जीवित आमचे खरे मित्रत्वेचे जीवन कोण आमच्या बरोबरचे प्रेमे ख्रिस्ता याचे जेसू गोळ्या बऱ्या दे तुझी देत म्हाका जेसू ख्रिस्ता करया दये तू पाव म्हाका जेसू गोळ्या बऱ्या दे तुझी देत म्हाका जेसू क्रिस्ता करया दये तू पाव म्हाका प्रार्थुया सर्वेस्वरांच्या बापा मैमेक पावलेले ओंकार मायेच्या मैमेवंत पुताची कूड आणि रगत संतोष भरीत काळजान घेतल्या उपरांत हे मागणे आम्ही तुका विश्वासान करता आपल्या देशाचे उदरगते पासत भारत मातेच्या भुरग्यांनी केल्ल्या प्रयत्नाचेर तुझो शुभम आशीर्वाद पडून आमच्या देशांत नीत शांती आणि मोग नंदू आणि आम्ही सुमेस्त ओंकार मुरयेच्या पावलांनी सोलून तिच्या संगता सरगार सुखेस्त जिविताचे बर्तेक आणि पुनर्जीवनपणाचे महिमेक पावो तुझ्या पुता जेजूचे नावी बोमोगाच्या फेडगजगारांक संगतास अंतर जाळीर मिसाचे बलिदान वीक्षण केल्या सर्वांक भारताच्या अमृत स्वतंत्राचे शुभाशय पाठयता संगतस मुरयेमायच्या स्वर्ग वरणाच्या फेस्ताचे शुभाशय पाठयता मुरी माई आमकां सर्वांक आदर्श देवाच्या आणि जेजूच्या उतरांक पाळो दिवन देवाच्या कुशेक खालती मान घालून सर्गींचें राज जोडूंक पावली ती मोडी माई आमकांय जेजू कितें शिकयता तें आमी समजूंक आनी ताच्या उतरा प्रमाणे जिवन एक दिसा तिचे संगता सर्गींचें राज जोडूंक ती आमकां आदार दिवन दी म्हूण मागया मिसा उपरांत स्वतंत्राचो संभ्रम म्हणून देशाचो बावटो उबवून आमी हांगासर देशाच्या बावट्याक मान करतले देखून ह्या कार्याकी तुमकां सुमेसांक ह्या अंतर जाळीर मोगाचो सुवागत मागता आसतना आयच्या दिसा ह्या मिसाचें बलिदान आमकां सुमेसांक अंतर जाळी मरिफात मेळोवंक आदार दिल्ल्या रॉबिन बर्बोजा तासो आनी ताच्या सिबंदीसो सांगताच हें आमकां अंतरजाळी मरिफात आदार मेळोवंक आदार दिल्ल्या डिवायन वर्ड चॅनलाचोय उपकार बावडटा आनी देव बरें करूं म्हणटा आयच्या दिसा गायन गायल्ल्या गायन पंगडाचोय ह्या वक्ता उपकार बावडून देव बरें करूं म्हणटा देवाचो आशिर्वाद जोडया आयच्या दिसा आमच्या इस्कॉलाचे यूट्यूब चॅनल आमी लॉन्च करता भुरग्यां खातीर आनी भुरग्यांच्यो एक्टिविटीज आमच्या भुरग्यांच्या पेरंटांक आनी भुरग्यांक पावोवच्याक आमी आयच्या दिसा आमच्या इस्कॉलाचें यूट्यूब चॅनल आतां आमी स्वतंत्रोत्सवाच्या संदर्भार आमी लॉन्च करतले सर्वेस्पर तुमचे सोवें आसो तुमचे सोवें आसो दाबाजीक आशिर्वादाक तुमची तकली बागायात आमच्या मोतींचो आनी काळजां सोदणी जेजू क्रिस्त आमची पावलां आनी शांतीचे वाटेर सांबाळूं तो आमच्या भारत देशाच्या सर्व लोकांक
एकाच बापाची भुरगीं कशी एकामेकाच्या मोगान एकठांय कोडून पवित्र आत्म्याचे कृपेन आमचे सगळे प्रयत्न आणि अत्रेग आपले कुशे प्रमाणे तो सुफळ करून आणि सरपदवेदार देवासो बापासो आणि पुतासो आणि पवित्र आत्म्याचो आशीर्वाद तुमचेर देवो आणि तुमचे सोबे सदा आसो वसोणियात क्रिस्ताचे शांतीन कुरपेन मोगान तुमकां धाडता देवाची वडोवका जय तुका भोगला तुका भोगाळ भारत माते नमन तुका गौरव तुका भोगयाळ भारत माते देवऋषी करतं कन्या कुमारी पुण्या रासोल तुझी सलई माये नेत्या बळकां पुण्या भोपान तुझ्या हाराव नामका राखून मोडनाये जय तुका भोगा तुका भोगाळ भारत माते मान तुका गौरव तुका भोगयाळ भारत माते भारताची तुझी स्वतंत्र भुरगी सरामी एका काळजान एका मौनान वंदितां तुका मुरये माये पासलेन तुझ्या एकवटाव आमी जोडून हातां मागतां तुका जय तुका भोगला तुका भोगाळ भारत माते मान तुका गौरव तुका भोगयाळ भारत माते देवऋषी करतं कन्या कुमारी पुण्या रासोड तुझी सलई माये प्रकाश कैलाना वडा पडदा पुण्या गोपान तुझ्या आराम नामका राखून गोड माये जय तुका भोगला तुका भोगयाळ भारत माते मान तुका गौरव तुका भोगयाळ भारत माते भोगाळ पुत्र सोमे अंपार मरी आशीर्वाद दी आमकां Loret saibini Ama pastor bagian kursace kurme negwaram kam chedwa amcham semanantले बापाचे नावी आमेन 15 मिनिटांनी आमचे स्वतंत्रोत्सवाचे कार्य आरंभ जातले.
Power येताय पळे रे हांगा येताय पळे रे पवा Hello? Hello? Okay. Hello? Hello? Our honorable guests are arrived. As a mark of respect and love, let us give them a big applause. With the blowing winds from the four corners of the heaven, with the vibes of liberty and freedom, with a strong determination to bring about a positive change, we stand here to celebrate 75th Independence Day of our country. A very fine and pleasant morning to all of you. Today, we have gathered here to celebrate the 75th Independence Day of our nation. I cordially welcome you all for today's program with a core of hearts on behalf of entire school family. Year 2021 has been a tremulous. We have many ups and downs, but vibrant India rising again for its grand celebration of its 75th anniversary. 75 years of freedom, 75 years of peace, 75 years of memories. Let's all who were behind this freedom honor them by our unity by singing Vande Mataram. Vande Mataram,
वन्दे मातरम् सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम् शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमिता द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम् Thank you, teachers, for making us aware the real beauty of the prayer Vande Mataram. Welcoming as an art, and it sprouts from the heart. To express it at this juncture, I request Mr. Melvin Vass to welcome you all for this wonderful occasion. A pleasant morning to everyone present here. Today, we are marching ahead as our country is celebrating its 75th year of Independence Day. It is the day to express our love and cherish the glorious moments of patriotism. It's time to welcome our dignitaries for this flag hoisting ceremony. I'm extremely happy to welcome the President of the today's program and our beloved correspondent, Reverend Father Francis Crasta. A hearty welcome to you, Father. It is my pleasure to welcome our new headmaster, Reverend Father Jason Moniz, for this celebration. A warm welcome to you, Father. My sincere welcome to Sister Edeline Rodriguez, the headmistress of Loreto Aided School. Welcome you, sister. I take this opportunity to welcome the Vice President, Mr. Isaac Vass, and Secretary Ivan of our Parish Council, Alvin Pinto. A warm welcome to you, sir. I would like to welcome the member of Amtadi Grama Panchayat, Mr. Felix D'Souza. A hearty welcome to you, sir. I extend a warm welcome to our PTA President, Mr. Richard Menezes, to this function. Welcome to you, sir. It's my pleasure to welcome the members of the Management Committee and our School PTA Executive Committee to this program. I extend a warm welcome to all the teaching and non-teaching staff of Loreto Aided and Unaided School to this function. And I also welcome all our parishioners and the online viewers to this program. Once again, I welcome you all. Thank you. Thank you, sir. Now, we will have our traditional auspicious flag hoisting ceremony
as a tribute to our motherland. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभानि समागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को हर्षाने वाला मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा आओ प्यारे वीरों आओ देश धर्म पर बलि बलि जाओ एक साथ सब मिलकर गाओ प्यारा भारत देश हमारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा शान न इसकी जाने पाए चाहे जान भले ही जाए विश्व विजय करके दिखलाए तब हुए प्रण पूर्ण हमारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा रहे हमारा रहे हमारा May all human beings live in harmony with the nature and other forms of life. May the truth prevail. Thank you, Father Jason, for hoisting the flag. Now, I invite Sister Agnes Andrade to deliver the message to us. ಗೌರವಾನ್ವಿತ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ವಂದನೀಯ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಕ್ರಾಸ್ತರ್ ಅವರೇ, ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರೇ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಶಾಲಾ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಸದಸ್ಯರೇ, ಶಿಕ್ಷಕ ರಕ್ಷಕ ಸಂಘದ ಸದಸ್ಯರೇ,
ಶಿಕ್ಷಕ ಹಾಗೂ ಶಿಕ್ಷಕೇತರ ಬಂಧುಗಳೇ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸುತ್ತಾ ಮೊದಲಿಗೆ 75ನೇ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಅಮೃತೋತ್ಸವದ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಭಾರತ ದೇಶದ ನಾಗರಿಕರಿಗೆ ಬಹಳ ಪ್ರಮುಖವಾದ ದಿನ. 1947 ಆಗಸ್ಟ್ 15ರಂದು ನಮ್ಮ ದೇಶ ಸ್ವತಂತ್ರವಾಯಿತು. ಅದರ ಸವಿ ನೆನಪಿಗಾಗಿ ನಾವು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನಾಚರಣೆಯನ್ನು ಆಚರಿಸುತ್ತೇವೆ. ನಮ್ಮ ದೇಶವನ್ನು ಹಲವಾರು ವಿದೇಶಿಯರು ಆಳಿದರು. ಪೋರ್ಚುಗೀಸರು, ಗ್ರೀಕರು, ಡಚ್ಚರು, ಇಂಗ್ಲಿಷರು, ಇನ್ನೂ ಹಲವಾರು ವಿದೇಶಿಯರು ನಮ್ಮ ಭಾರತವನ್ನು ದಾಸತ್ವದಲ್ಲಿ ನರಳುವಂತೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೆ ವ್ಯಾಪಾರಕ್ಕೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿಯೇ ನೆಲೆಯೂರಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಡಕು ಮೂಡಿಸಿ ತಮ್ಮ ಸಾಮ್ರಾಜ್ಯವನ್ನು ಸ್ಥಾಪಿಸಿದರು. ದೇಶ ನಮ್ಮದು, ಭೂಮಿ ನಮ್ಮದು, ಉಸಿರಾಡು ಗಾಳಿ ನಮ್ಮದು. ಆದರೂ ನಾವು ಬ್ರಿಟಿಷರು ಹೇಳಿದಂತೆ ಬದುಕಬೇಕಿತ್ತು. ಆದರೆ ನಮ್ಮ ದೇಶದ ನಾಯಕರು ಚಿಂತನೆ ನಡೆಸಿದರು. ಬ್ರಿಟಿಷರ ವಿರುದ್ಧ ಭಾರತ ದೇಶದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಧುಮುಕಿದರು. ಭಗತ್ ಸಿಂಗ್, ಲಾಲ್ ಬಹದ್ದೂರ್ ಶಾಸ್ತ್ರಿ, ಲೋಕಮಾನ್ಯ ಬಾಲ ಗಂಗಾಧರ್ ತಿಲಕ್, ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿ, ಸುಭಾಷ್ ಚಂದ್ರ ಬೋಸ್ ಹಲವರು ಮಹಾನ್ ನಾಯಕರು ತಮ್ಮ ರಕ್ತವನ್ನು ಹರಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ದಾಸ್ಯದಿಂದ ಮುಕ್ತಗೊಳಿಸಿದರು. ಅನೇಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟಗಾರರು ತೆರೆಮರೆಯಲ್ಲಿ ಭಾರತದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರನ್ನೆಲ್ಲ ಸ್ಮರಿಸುವುದು ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿದೆ. ಈ ಭವ್ಯ ಭಾರತದ ಕೀರ್ತಿಯನ್ನು ಜಗದಗಲಕ್ಕೂ ಪಸರಿಸಬೇಕಾಗಿದೆ. 1000 ಮೈಲುಗಳ ಪ್ರಯಾಣ ಆರಂಭವಾಗುವುದು ಕೂಡ ಒಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ಮೂಲಕವೇ. 2022 ಇಸವಿ ವೇಳೆಗೆ ನವಭಾರತ ನಿರ್ಮಿಸಲು ನೀಡಿದ ಕರೆ ಹೊಸ ಕ್ಷಿತಿಜದತ್ತ ಸಾಗಲು ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲೇ ಹೊಸ ಶಕ್ತಿ ಸಂಚಯನ ಉಂಟು ಮಾಡಿದೆ. 1942 ಬ್ರಿಟಿಷರೇ ಭಾರತವನ್ನು ಬಿಟ್ಟು ತೊಲಗಿ ಆಂದೋಲನದ ವಜ್ರ ಮಹೋತ್ಸವದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳು ಈ ಕರೆ ನೀಡಿದರು. ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ, ಮತೀಯತೆ, ಜಾತೀಯತೆ ಮೊದಲಾದ ಪಿಡುಗುಗಳನ್ನು ದೇಶದಿಂದ ತೊಲಗಿಸಲು ಅದೇ ಮಾದರಿಯ ಸಮೂಹ ಆಂದೋಲನಕ್ಕಾಗಿ ಜನತೆಯನ್ನು ಪ್ರೇರೇಪಿಸುವುದು. ಬಡತನ, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ, ಭಯೋತ್ಪಾದನೆ, ಮತೀಯತೆ ಮತ್ತು ಜಾತೀಯತೆಯನ್ನು ತೊಲಗಿಸೋಣ. ಯಾವುದೇ ಜಾತಿ, ಮತ, ಪಂಥ, ಧರ್ಮದ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಭೇದ ಭಾವ ಮಾಡದೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಬೆಳೆಯಬೇಕು. ಎಲ್ಲರೂ ಭ್ರಾತೃತ್ವದಿಂದ ಬಾಳಬೇಕು. ಅಂದಾಗ ಮಾತ್ರ ಉಜ್ವಲ ಭಾರತದ ಭವಿಷ್ಯದ ಅಡಿಗಲ್ಲು ಹಾಕಿದಂತಾಗುತ್ತದೆ. ಇತ್ತೀಚಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶಕ್ಕೆ ವೈರಿಗಳು ಹೆಚ್ಚಾಗಿದ್ದಾರೆ. ಪಾಕಿಸ್ತಾನ, ಚೀನಾದಂಥ ರಾಷ್ಟ್ರಗಳು ನಮ್ಮ ಭಾರತದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಮಾರಕವಾಗಿ ಪರಿಣಮಿಸಿದೆ. ಚೀನಾದ ಕುತಂತ್ರ ಗಡಿ ಸಂಘರ್ಷ, ಕೊರೋನಾದಂಥ ಸಾಂಕ್ರಾಮಿಕ ರೋಗಗಳು ದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ತಲೆ ಒಡ್ಡಿದವು. ನಾವು ಹಲವಾರು ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಎದುರಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆದರೂ ನಾವು ಧೃತಿಗೆಡುವುದು ಬೇಡ. ನಮ್ಮ ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಮೆಟ್ಟಿ ನಿಲ್ಲೋಣ. ಭವಿಷ್ಯದ ಬಲಿಷ್ಠ ಭಾರತಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅಡಿಪಾಯ ಹಾಕೋಣ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ 75ನೇ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನಾಚರಣೆಯ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ ನನ್ನ ಮಾತುಗಳಿಗೆ ವಿರಾಮ ಹೇಳ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ ಮಾತೆ. Thank you, sister, for your beautiful message and thoughts, which led us to recall the sacrifice of our great leaders. Singing is the rhythm of our heart. Music gives soul to universe, wings to mind, flight to imagination, and life to everything. Coming up next is a patriotic song by Kannada medium teachers. He he, ho ho, la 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 la. Aha, he he, ho ho, la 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 la.
ಭಾರತಾಂಬೆಯ ಹೆಮ್ಮೆಯ ಮಕ್ಕಳು ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ. ಭಾರತಾಂಬೆಯ ಹೆಮ್ಮೆಯ ಮಕ್ಕಳು ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ. ಭೂಮಿ ತಾಯಿಯು ಒಂದೇ, ಹರಿವ ಜಲ ಒಂದೇ, ಭೂಮಿ ತಾಯಿಯು ಒಂದೇ, ಹರಿವ ಜಲ ಒಂದೇ, ಬೀಸುವ ಗಾಳಿಯು ಒಂದೇ, ಜನಿಸುವ ಮನುಕುಲ ಒಂದೇ, ಬೀಸುವ ಗಾಳಿಯು ಒಂದೇ, ಜನಿಸುವ ಮನುಕುಲ ಒಂದೇ. ನಾವು ನೀವು ಅವರು ಇವರು, ನಾವು ನೀವು ಅವರು ಇವರು, ಎಲ್ಲರೂ ಒಂದೇ ಒಂದೇ, ಎಲ್ಲರೂ ಒಂದೇ ಒಂದೇ. ಭಾರತಾಂಬೆಯ ಹೆಮ್ಮೆಯ ಮಕ್ಕಳು ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ. ದ್ವೇಷ ಅಸೂಯೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬೇಡ, ಪ್ರೀತಿ ಸ್ನೇಹವ ಬೆಳೆಸಿ ನೋಡ. ದ್ವೇಷ ಅಸೂಯೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬೇಡ, ಪ್ರೀತಿ ಸ್ನೇಹವ ಬೆಳೆಸಿ ನೋಡ. ಎಡರು ತೊಡರು ಏನೇ ಬರಲಿ, ಗುರುವಿನ ದಯೆ ಒಂದಿರಲಿ. ಎಡರು ತೊಡರು ಏನೇ ಬರಲಿ, ಗುರುವಿನ ದಯೆ ಒಂದಿರಲಿ. ನಮಗೂ ನಿಮಗೂ ಅವಗೂ ಇವಗೂ, ನಮಗೂ ನಿಮಗೂ ಅವಗೂ ಇವಗೂ, ಗುರುವಿನ ದಯೆ ಒಂದಿರಲಿ, ಗುರುವಿನ ದಯೆ ಒಂದಿರಲಿ. ಭಾರತಾಂಬೆಯ ಹೆಮ್ಮೆಯ ಮಕ್ಕಳು ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ. ಭಾರತಾಂಬೆಯ ಹೆಮ್ಮೆಯ ಮಕ್ಕಳು ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ, ನಾವು ನೀವು ಅವರೆಲ್ಲರೂ. ಆಹಾ ಏಹೇ ಓಹೋ ಲಲ್ಲಲ್ಲಲ್ಲ, ಆಹಾ ಏಹೇ ಓಹೋ ಲಲ್ಲಲ್ಲಲ್ಲ. Thank you, teachers. It is indeed a beautiful presentation that touched everyone's heart. Now, I invite the Vice President of our Parish Council, Mr. Isaac Wass, to deliver his message. ನಾವು ಭಾರತದ 75ನೇ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನವನ್ನು ಆಚರಿಸಲು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭ ಮುಂಜಾನೆಯ ಶುಭ ನಮನಗಳು. ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರುವ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ಅತಿಥಿಗಳೇ, ಮುಖ್ಯ ಗುರುಗಳೇ, ಶಿಕ್ಷಕರೇ ಹಾಗೂ ಊರಿನ ಬಂಧುಗಳೇ, ಈ ಸಂತಸದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ಶುಭಾಶಯ ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಎಂದ ಕೂಡಲೇ ನಮಗೆ ನೆನಪಿಗೆ ಬರುವುದು ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿ. ಹೌದು, ಗಾಂಧೀಜಿಯವರ ಅಸಹಕಾರ ಚಳುವಳಿ, ಅಹಿಂಸೆ, ತ್ಯಾಗ ಮತ್ತು ಸತ್ಯಾಗ್ರಹಗಳ ಮೂಲಕ ಬ್ರಿಟಿಷರ ವಿರುದ್ಧ ಹೋರಾಡಿ ದೇಶಾದ್ಯಂತ ಸ್ವತಂತ್ರವಾಗಲು ಕಾರಣವಾಯಿತು. ಹೀಗೆ ತಿಲಕರು, ಲಜಪತ್ ರಾಯರು, ವಲ್ಲಭಭಾಯಿ ಪಟೇಲರು,
ಸುಭಾಷ್ ಚಂದ್ರ ಬೋಸರು, ಭಗತ್ ಸಿಂಗ್, ರಾಣಿ ಲಕ್ಷ್ಮೀಬಾಯಿ, ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ, ಇನ್ನೂ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಯಾಸಪಟ್ಟ ಪ್ರಸಿದ್ಧ ದೇಶಭಕ್ತರು. ಮಾನ್ಯರೇ, ಭಾರತ ನಮ್ಮ ತಾಯಿನಾಡು, ನಾವು ಅದರ ನಾಗರಿಕರು. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಾರತೀಯನಿಗೂ ನಮ್ಮ ದೇಶದ ಬಗ್ಗೆ ಗೌರವವಿರಬೇಕು ಹಾಗೂ ಒಲವಿರಬೇಕು. ನಮ್ಮ ಪೂರ್ವಜರು ನಡೆದ ಭಯಾನಕ ಕ್ಷಣಗಳನ್ನು ನೆನಪಿಸಿಕೊಂಡು ನಾವು ನಮ್ಮ ದೇಶಕ್ಕೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಕೊಡುಗೆ ನೀಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಮನಸ್ಸಿರಬೇಕು. ಆಗ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಪ್ರತಿಭೆಗಳು, ಅನ್ವೇಷಣೆಗಳು, ದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಏನೆಲ್ಲ ಬೇಕು ಅಂದರೆ ಸಾಮಾಜಿಕ, ಶೈಕ್ಷಣಿಕ, ಆರ್ಥಿಕ ಮತ್ತು ತಂತ್ರಜ್ಞಾನದಿಂದ ಕೂಡಿದ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿಯೂ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಹೊಂದುತ್ತದೆ. ನಮ್ಮ ದೇಶವು ಇತರ ದೇಶಗಳಿಗೆ ಮಾದರಿಯಾಗುವುದು. ಇಂದಿನ ಪ್ರಜೆಗಳೇ ಮುಂದಿನ ಜನಾಂಗ ಎಂಬಂತೆ ದೇಶದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯು ನಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿದೆ. ಈ ದೇಶವನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪಥದತ್ತ ಕೊಂಡೊಯ್ಯಲು ನೀವು ಸದಾ ಸನ್ನದ್ಧರಾಗೋಣ ಎನ್ನುತ್ತಾ ಕೊಟ್ಟ ಅವಕಾಶಕ್ಕಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್ ಮಾತಾ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಆಲ್ ಆಫ್ ಯು. Thank you, sir, for your apt message. Today is the day to remember our great leaders who accomplished the task of gaining Independence Day for the nation. On this special occasion, I request Reverend Father Jason Moniz to address us with the Independence Day message. Respected dignitaries over the days and all the days, a very happy Independence Day to you all. As we are marking the 75th Independence Day, Azadi Ki Amritotsav, we have gathered here amidst the pandemic to celebrate the great event. ಇಂದಿನ ದಿನ ನಮಗೆ ಯಾವ ಸಂದೇಶವನ್ನು ತಗೊಂಡು ನಾವು ಈ ಸಂಭ್ರಮದಿಂದ ಮನೆಗೆ ಹೋಗಬಹುದು ಅಂದುಕೊಂಡರೆ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಇಲ್ಲಿ ಗಣ್ಯರು ತಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆಗಳನ್ನು, ತಮ್ಮ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಸ್ವತಂತ್ರ ಅನ್ನುವ ಕೂಡಲೇ ನಮಗೆ ಬೇಕಾಬಿಟ್ಟಿ ನಾವು ಮಾಡುವುದು ಅಥವಾ ನಮಗೆ ಬೇಕಾದ ಹಾಗೆ ಈ ಬಾಳುವುದು, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಬಾಳುವುದಲ್ಲ. ಬದಲಾಗಿ ಜವಾಬ್ದಾರಿಯುತನಾಗಿ ಒಬ್ಬ ನಾಗರಿಕನಾಗಿ ದೇಶ ಸೇವೆ ಹಾಗೂ ಇತರರ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡಿ ನಮಗೆ ದೇವರು ಕರುಣಿಸಿದಂತಹ ಎಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಸ್ವಾರ್ಥಕ್ಕೆ ಬಳಸಿಕೊಳ್ಳದೆ ಸಮಾಜದ ಒಳಿತಿಗಾಗಿ ಬಳಸುವುದು ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯ. ಇದೇ ಮನಸ್ಥಿತಿಯಿಂದ ನಾವು ಜೀವಿಸಿದರೆ ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಯಾವ ರಾಮರಾಜ್ಯವನ್ನು ನಾವು ಆಶಿಸುತ್ತೇವೆಯೋ ಅದು ಖಂಡಿತವಾಗಿಯೂ ಆ ಗಾಂಧೀಜಿಯ ಕನಸು ನನಸಾಗಲು ಸಾಧ್ಯ. ಆದುದರಿಂದ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರೇ, ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹೇಳುವುದೇನೆಂದರೆ, ಪ್ರಸ್ತುತ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕೊರೋನಾ ಅನ್ನುವ ಪೀಡೆಯ ಕಾರಣವನ್ನು ನೀಡಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳಿಂದ, ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿಯಿಂದ ತಪ್ಪಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವು ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಯಾವುದೇ ಕೆಲಸ, ಯಾವುದೇ ಕಾರ್ಯವನ್ನು ಹೇಳಿದರೆ ನಾವು ಕೊರೋನಾ ಅಂತ ಹೇಳಿ ಅದರಿಂದ ತಪ್ಪಿಸಿಕೊಂಡರೆ ನಾಳೆ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಅದಕ್ಕೆ over the need of dedicated steps to inculcate moral values in our life. Freedom in the mind, faith in the words, pride in our souls that salute the nation. Here comes the staff of English Medium School to perform the patriotic song.
Thank you, teachers, for your melodious song. Today, we cherish the ones who made our independence possible. Freedom is hard to get, but we are blessed to have it. Let us appreciate everything we have and celebrate the great miracle of freedom. Now, I invite our President, Reverend Father Francis Crasta, to give us his message. ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾದ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಶಾಲೆಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾಗಿ ಆಗಮಿಸಿದ ಹಾಗೂ ಇವತ್ತು ಈ ಧ್ವಜಾರೋಹಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಂಡ ಪೂಜನೀಯ ಫಾದರ್ ಜೇಸನ್ ಮುನಿಸ್ರವರೇ, ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀಮನ್ ಐಸಕ್ ವಾಸ್ರವರೇ, PTA ಶಿಕ್ಷಕ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀಮಾನ್ ರಿಚರ್ಡ್ ಮಿನೇಜಸ್ ರವರೇ, ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತಿನ ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ವತಿಯಿಂದ ಆರಿಸಲ್ಪಟ್ಟ ಸದಸ್ಯರಾದ ಶ್ರೀಮಾನ್ ಫೆಲಿಕ್ಸ್ ಡಿಸೋಜರ್ ಅವರೇ, ಕನ್ನಡ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದ ಭಗಿನಿ ಸೆಷನ್ ಇಡೋಲಿನ್ ರವರೇ, ನಮ್ಮ ಪಾಲನಾ ಸಮಿತಿಯ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಯಾದ ಶ್ರೀಮಾನ್ ಆಲ್ವಿನ್ ಪೆಂಟರ್ ಅವರೇ, ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿಗೆ ಆಗಮಿಸಿದ ಶಿಕ್ಷಕ ವರ್ಗದವರೇ, ಮಕ್ಕಳ ಪೋಷಕರೇ ಹಾಗೂ ಆನ್ಲೈನ್ ಮೂಲಕ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿರುವ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಮುದ್ದು ಮಕ್ಕಳೇ, ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಭಾರತ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯೋತ್ಸವದ ಅಮೃತ ಗಳಿಗೆಯ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೋರುತ್ತೇನೆ. ಇಷ್ಟು ಬೇಗ ನಮಗೆ ಈ ಅಮೃತೋತ್ಸವ ಸಿಕ್ಕಿದೆ ಎಂಬುದು ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆ. ನಿನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ನಮಗೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಿಕ್ಕಿದೆ ಎಂಬ ಅನುಭವ ನನಗೆ ಆಗ್ತದೆ. ನಾವು ಈಗಾಗಲೇ 75 ವರ್ಷಗಳನ್ನು ನಾವು ಈ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತದಲ್ಲಿ ಕಳೆದಿದ್ದೇವೆ. ಇಲ್ಲಿ ಹೇಳುವಾಗ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ನಮಗೆ ಏನು ಕೊಟ್ಟಿದೆ, ಭಾರತದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯೋತ್ಸವ ನಮಗೆ ಏನು ತಂದಿದೆ? ಇಂಗ್ಲಿಷಲ್ಲಿ ಹೇಳುವುದಾದರೆ, ದ ಫ್ರೀಡಮ್ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ಹ್ಯಾಸ್ ಗಿವನ್ ಅಸ್ ಟು ಸ್ಪೀಕ್ ಅಂಡ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ our opinions and ideas. The freedom of India has given us an occasion to profess and propagate our faith and our morals. It has given us, or it has upheld our rights, ನಮ್ಮ ಹಕ್ಕುಗಳನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಿದೆ ಮತ್ತು ನಾವು ಏನು ಮಾಡಬೇಕು ಎಂಬುದನ್ನು, ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯಗಳನ್ನು ಕಲಿಸಿಕೊಟ್ಟಿದೆ. ಒಂದು ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಹೇಳುವುದಾದರೆ, ನಾವು ಏನಾಗಬೇಕಾ, ನಾವು ಹೇಗಿರಬೇಕಾ ಎಂಬುದನ್ನು ನಮ್ಮ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತ ನಮಗೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತದಲ್ಲಿ ಜನ್ಮ ತಾಳಿದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಭಾಗ್ಯವಂತರು. ನಮ್ಮದೇ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ, ಅಭಿಪ್ರಾಯ, ಅಭಿಲಾಷೆಗಳನ್ನು ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಲು, ಜೀವಿಸಲು ಒಂದು ಅತ್ಯುತ್ತಮ ಒಂದು ವೇದಿಕೆ ನಮ್ಮ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತ. ಭಾರತದಲ್ಲಿ ಇರುವ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ತಮ್ಮ ಹಕ್ಕುಗಳನ್ನು ನಿಭಾಯಿಸಲು ಅಥವಾ ಹಕ್ಕುಗಳನ್ನು ಈ ಭಾರತ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಅನುಭವಿಸಲು ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಅವಕಾಶ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತದಲ್ಲಿದೆ. ಹೀಗಿರುವಾಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಭಾರತ ರಾಷ್ಟ್ರ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತಕ್ಕೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟಗಾರರು ಸುರಿಸಿದ ರಕ್ತವನ್ನು ನಾವು ಪೋಲು ಮಾಡಬಾರದು. ಈ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತದ ಘನತೆಯನ್ನು ಇತರ ದೇಶಗಳಿಗೆ ಹೋಲಿಸಿದಾಗ ನಾವು ಅದನ್ನು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಕೊಂಡೊಯ್ಯಲು ನಾವು ಸಹಕಾರಿಯಾಗಬೇಕು. ಹೇಗೆ ಸಾಧ್ಯ? ಹೇಗೆ ಸಾಧ್ಯ? ಮಕ್ಕಳು ಹೇಗೆ ಈ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತದ ಘನತೆಯನ್ನು ಮೇಲಕ್ಕೆತ್ತಲು ಸಾಧ್ಯ? One thing, that you have to put your talent into practice. ಇವತ್ತು ಕಳೆದ ಸಲ 7 ಒಲಿಂಪಿಕ್ ಮೆಡಲ್ಗಳು ಬಂದಿವೆ.
Abhinav Bindra has thrown that javelin throw to a golden distance. ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಮತ್ತು ಇಂಥ ಪ್ರತಿಭೆಗಳಿಗೆ ಭರ್ಪೂರ್ ಬಹುಮಾನಗಳು ಸಿಕ್ಕವು. ಆದರೂ ಸಹ ಈ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಪೋಷಿಸಲು ಭಾರತ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕುವ ಅವಕಾಶಗಳನ್ನು ನಾವು ಸದುಪಯೋಗ ಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಕು. ಬೇರೆ ರಾಷ್ಟ್ರಗಳು ನಮ್ಮ ಈ ಕೋವಿಡ್-19 ಈ ಮಹಾಮಾರಿ ರೋಗಕ್ಕೆ ಒಂದು ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ ಅಥವಾ ಕೆಲವು ಕಡೆ ಒಂದು ಸಹ ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ ಸಿಗಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರ 2 ವ್ಯಾಕ್ಸಿನ್ಗಳನ್ನು ಕಂಡು ಹುಡುಕಿದೆ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಭಾರತ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಭೆಗಳಿಗೆ ಏನೂ ಕೊರತೆ ಇಲ್ಲ. ಆದರೂ ಸಹ ಈ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಪೋಷಿಸುವ ಹಾಗೂ ಈ ಪ್ರತಿಭೆಗಳನ್ನು ಹುರಿದುಂಬಿಸುವ ಛಲ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಹುರಿದುಂಬಿಸುವ ಹೃದಯಗಳು ಬೇಕಾಗಿವೆ. ನಮ್ಮ ಶಾಲೆ ವಿದ್ಯಾ ದೇಗುಲ, ಈ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ 385 ಮಕ್ಕಳು ಶಿಕ್ಷಣ ಪಡೆಯುತ್ತವೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಆತ್ಮೀಯ ಪೋಷಕರೇ, ಮಕ್ಕಳೇ, ನಾನು ನಿಮಗೆ ಹೇಳಲು ಬಯಸ್ತೇನೆ, ಈ ಸಲ ಸಹ ನಮ್ಮ ಶಾಲೆ 10ನೇ SSLC ಪರೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಅತ್ಯುತ್ತಮ ರಿಸಲ್ಟ್ ಅನ್ನು ಗಳಿಸಿದೆ. 8ನೇ ಬಾರಿಗೆ ಈ ಶಾಲೆ ಆರಂಭವಾದ 8ನೇ ಬಾರಿಗೆ ಸತತ 100% ಫಲಿತಾಂಶವನ್ನು ದಾಖಲಿಸಿದೆ. ಈ ವರ್ಷ 90.0106 99.09 ಏನು ನಮ್ಮ ಸರ್ವಾಧಿಕ ಫಲಿತಾಂಶವನ್ನು ದಾಖಲಿಸಿದ ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಈ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಂಥ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಸಿಗ್ತದೆ ಎಂಬುದನ್ನು ನೀವು ಗಮನಿಸಬಹುದು. ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಮಾಧ್ಯಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಈ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಎಲ್ಲ ಪಾಠಗಳು ಹೋಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳುವಾಗ ಆನ್ಲೈನ್ ಮೂಲಕ ಈ ಶಿಕ್ಷಕರು ಎಷ್ಟು ಪ್ರಯತ್ನ ಪಡುತ್ತಾರೆ. 1-to-1 attention makes the child to grow in his talents and capacities. ಒಬ್ಬರಿಗೆ ನಾವು ಅಟೆನ್ಷನ್ ಕೊಡುವಾಗ ಮಾತ್ರ ಮಕ್ಕಳ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ. ಈ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮುಂದೆ ಹೋಗುವಾಗ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ. ಎರಡನೇದಾಗಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಹೇಳಿದರು, ಫ್ರೀಡಮ್ ವಿತ್ ರೆಸ್ಪಾನ್ಸಿಬಿಲಿಟಿ. ಕೋವಿಡ್-19 ಬಂದಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯದ ನಿಜವಾದ ಪ್ರಯೋಗವನ್ನು ಮಾಡಿದರೆ ನನ್ನ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಇನ್ನೊಬ್ಬರನ್ನು ಬೆಳೆಸುವುದರಲ್ಲಿ, ನನ್ನ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಇನ್ನೊಬ್ಬರನ್ನು ಒಳ್ಳೆಯದು ಮಾಡುವುದರಲ್ಲಿ ಅಡಕವಾಗಿದೆ ಎಂಬುದನ್ನು ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡ್ರೆ ಮಾತ್ರ ಈ ಕೋವಿಡ್-19 ಎಂಬ ಮಹಾಮಾರಿಯನ್ನು ನಮ್ಮ ದೇಶದಿಂದ ಹೊಡೆದೋಡಲು ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಆತ್ಮೀಯ ಪೋಷಕರೇ, ಮಕ್ಕಳೇ, ಭಾರತ ದೇಶದ ಅಮೃತೋತ್ಸವವನ್ನು ಆಚರಿಸುವಾಗ ಮುಖ್ಯವಾಗಿ ನಮ್ಮ ರಾಜಕೀಯ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೋಸ್ಕರ, ನಮ್ಮ ರಾಜಕೀಯ ಲೀಡರ್ಸ್ ಇದ್ದಾರೆ ಅವರಿಗೋಸ್ಕರ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವ ಹಾಗೂ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನು ನೀಡುವ. ಅವರ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮ ಈ ಭಾರತ ದೇಶ ಇತರ ದೇಶಗಳಿಗೆ ಹೋಲಿಸುವಾಗ ಇನ್ನೂ ಸಹ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪಥದಲ್ಲಿ ಸಾಗಲಿ ಎಂದು ನಾನು ಆಶಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೆಯೇ ನಾವು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದು ನಮ್ಮ ಭಾರತ ರಾಷ್ಟ್ರದ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತಿಸಬಹುದು. ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಈಗ ಸಾಲುಮರ ತಿಮ್ಮಕ್ಕ ಸಾಮಾನ್ಯ ಮಹಿಳೆ, ಆದರೂ ಸಹ ಇಂದು ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಅವರು ಒಂದು ಹೆಸರನ್ನು ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಅವರು ಮಾಡಿದ್ದು ದೊಡ್ಡದು ಏನಿಲ್ಲ. ತಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿ ರೋಡಿನ ಅಥವಾ ರಸ್ತೆಯ ಸೈಡಲ್ಲಿ ಮರಗಳನ್ನು ನೆಟ್ಟರು. ಈ ಮರಗಳು ಈಗ ಅವರಿಗಿಂತ ಎತ್ತರವಾಗಿವೆ, ಅವರಿಗಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಜನರಿಗೆ ನೆರಳು ಮತ್ತು ನೀರನ್ನು ಕೊಡ್ತವೆ. ಹೀಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಏನಾದರೂ ಚಿಕ್ಕ ಒಂದು ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡಿದಾಗ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ನಿಜವಾದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವನ್ನು ಪಡೆಯಲು ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತದೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವಂದನೆಯ ಸ್ಟ್ಯಾನ್ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಾನು ನೆನೆಯುತ್ತೇನೆ. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಸ್ಟ್ಯಾನ್ ಸ್ವಾಮಿ ಅವರು ಬಡ ಜನರ ಏಳಿಗೆಗಾಗಿ ಕಷ್ಟವನ್ನು ಅನುಭವಿಸಿದರು. ಆದರೂ ಸಹ ನನ್ನ ಜೀವನವಲ್ಲ, ಇತರರ ಜೀವನ ಒಳ್ಳೆಯದಾಗಬೇಕು ಎಂಬುದನ್ನು ಬಯಸಿದರು.
ಇಂತಹ ಒಳ್ಳೆಯ ಹೃದಯವಂತವರು, ನಮ್ಮ ಸಿರಿವಂತ ಹೃದಯದವರು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಇರ್ತಾರೆ ಅಷ್ಟು ಬೇಗ ಭಾರತ ದೇಶ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಹೊಂದುತ್ತದೆ. ಆತ್ಮೀಯರೇ, ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಿದ ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕ ವರ್ಗದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹಾಗೂ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಿದ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರಾದ ವಂದನೀಯ ಸ್ವಾಮಿ ಜೇಸನ್ ಮೋನಿಸ್ ಅವರಿಗೆ ನಾನು ವಂದಿಸುತ್ತಾ, ಇಲ್ಲಿಗೆ ಆಗಮಿಸಿದ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಭಾರತ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯೋತ್ಸವದ ಅಮೃತೋತ್ಸವದ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ದೇವರು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಭಾರತದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಡಲಿ. ಈ ಕೋವಿಡ್-19 ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶದಿಂದ ತೊಲಗಲಿ ಮತ್ತು ನಾವೆಲ್ಲರೂ ಸ್ವತಂತ್ರ ಭಾರತದ ಮಕ್ಕಳಾಗಿ, ಸ್ವತಂತ್ರ ಜೀವಿಗಳಾಗಿ ನಾವು ಬಾಳಲು ದೇವರು ನಮಗೆ ಆಶೀರ್ವದಿಸಲೆಂದು ಬೇಡುತ್ತಾ, ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯೋತ್ಸವದ ಶುಭಾಶಯವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ನನ್ನೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಕೊನೆಗೊಳಿಸುತ್ತೇನೆ. ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ, ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ, ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ. ಜೈ ಹಿಂದ್. Thank you very much, Father, for your motivating words, which will set a new path for all of us. Now I request our correspondent to launch the school YouTube channel, Loreto English Medium School, Loreto. The premiere will begin at 10 a.m. today. Please do watch. The link will be shared through WhatsApp. Thank you, Father. ಸ್ವಲ್ಪ ಕರೆಕ್ಷನ್, ನಾನು ಭಾಷಣ ಮಾಡುವಾಗ ಜಾವ್ಲಿನ್ ಥ್ರೋ ಎಸೆದ ನಾನು ಅಭಿಮನ್ಯು ಬಿಂದ್ರಾ ಹೇಳಿದೆ. ಅಭಿಮನ್ಯು ಬಿಂದ್ರಾ, you know that last year he has won the medal, and this year Neeraj Chopra has won the medal. I have already given the message. Gratitude is the mother of all virtues. To extend our gratitude to everyone, here comes Mrs. Vinita Priya D'Souza. Good morning to you all. I feel honored and privileged to get an opportunity to propose vote of thanks on 75 years Independence Day celebration. On this occasion, I extend my heartfelt thanks to Reverend Father Francis Krasda, our correspondent and president of today's Azadi Ka Amritotsav, for his inspirational thoughts. I remain grateful to Reverend Father Jason Moniz, principal, who has always been the backbone to our success. Thank you, Father, for being our motivation and inspiration. I thank Sister Idolin Rodriguez, headmistress of Aided School, for making the celebration successful one. Thank you, sister. I would like to thank the Vice President of our Parish Council, Mr. Isaac Voss, and Secretary Alvin Pinto. Thank you, sirs, for your gracious presence. I thank the Mr. Felix D'Souza, the member of Amtadi Panchayat, for his presence. I would like to thank our PTA President, Mr. Richard Meneges, for your wonderful support towards our school. I would like to thank our management and PTA executive members for their presence, love and support. Thank you, teachers of both the schools and non-teaching staff. This day would have never been successful without you. Thank you all. I would like to thank who have worked behind the scene to execute this program. Special thanks to
Master Royston Rodriguez and Master Rolvin Rodriguez, the musician brothers. I thank Sister Helen Pies for conducting flag hoisting ceremony in a meticulous way. Thank you, sister. I would like to thank each and everyone who gather here and viewers watching online and joining us celebration of Azadi Ka Amritotsav. Thank you all. Thank you, Teacher Vanita. To reach high, for the stars lies hidden in you. Dream deep, for every dream precedes the goal. On behalf of our management and staff, once again, I wish you all a joyous, happy Independence Day. Jai Hind. महात्मा गांधी जी की, महात्मा गांधी जी की, महात्मा गांधी जी की। आज़ादी का अमृत महोत्सव की जय। आज़ादी का अमृत महोत्सव की, आज़ाद का अमृत महोत्सव की। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। थैंक यू। असेंबली डिस्पर्स। ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಒಂದು ವಿನಂತಿ, ಫಲಾಹಾರವನ್ನು ತಯಾರು ಮಾಡಲಾಗಿದೆ, ತಾವೆಲ್ಲರೂ ಸೇವಿಸಿ ನಂತರ ತೆರಳಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ. ಎಲ್ಲ ಬಂದಂಥ ಊರಿನ ನಾಗರಿಕರು ನಮ್ಮ ಸ್ಕೂಲ್ ಒಳಗಡೆ ಬಂದು ಸಣ್ಣ ಉಪಹಾರವನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ